केतना के सुनैयो अपन घटना के अपन घटना के। Recording by Sargama Studio, Bodhgaya। केतना खसी तोहरा ऊपर कटलो ए बाबा, तबो नहीं एको छौरी पटलो ए बाबा। केतना खसी तोहरा ऊपर कटलो ए बाबा, तबो नहीं एको छौरी पटलो ए बाबा। पूरा नहीं कैला एको सपना के, केतना के सुनैयो अपन घटना के। केतना के सुनैयो अपन घटना के। केतना के सुनैयो अपन घटना के। अपन घटना के। केतना के सुनैयो अपन घटना के। हर साल लियो बाबा तोहारो दुआर हो, पूरा नहीं कैला एको आराधी हमार हो। ए बाबा हर साल लियो बाबा तोहारो दुआर हो, पूरा नहीं कैला एको आराधी हमार हो। केतना ठठैयो बाबा ढकना के। केतना ठठैयो बाबा ढकना के। केतना के सुनैयो अपन घटना के। केतना के सुनैयो अपन घटना के। केतना के सुनैयो अपन घटना के। अपन घटना के। ए बाबा के करो एगो के करो चार गो है कैला भर हो, एको नहीं है कई बाबा काहे हमार हो। अरे के करो एगो के करो चार गो कैला भर हो, काहे नहीं है कई बाबा एको हमार हो। छाती फटया अंकित शिवा चना के। छाती फटया बिसक शिवा चना के। केतना के सुनैयो बाबा घटना के। केतना के सुनैयो बाबा घटना के। ए बाबा मान हो कौन हो।